भाभी। कितनी बार कहूँ तेरे तै, यो तेरा घर सै, या तो सोच ले। भाभी, मेरे तै गलती होगी, बस माँ बाबू तै मत बताइए। अच्छा, गलती, इसी इसी गलती तू कितनी बार करे है और कितनी बार माफी मांगे है? इस बात का दे एक बार जवाब। सच में भाभी, आगे ना करूँ इसा काम। और जब माँ बाबू ने बेरा लाग गया ना, के सोचेंगे मेरे बारे में? के सोचेंगे? इन्हें भी बेरा लाग जागा, म्हारी छोरी किसी है और के कांड करण लाग रही है। ना भाभी, किसे भी हालत में उन्हें बेरा नहीं लागना चाहिए। और गलती तो किसे भी इंसान तै हो सके है। गलती? तू इसने गलती कहवे है के? अरे गलती तो अनजाने में होया करे, और जो चीज सोच समझ के करी जावे, गलती ना होया करे, फितरत होया करे इंसान की। माँ, देख ले भाभी, कोड़बे की मार लग रही है मेरे। क्यां ती छोरी के सर पर चढ़ रही सै? क्या कर दिया ऐसा इसने? माँ। वो ना, दिखा पहले तै, छोरी ने देख कर राजी नहीं। हाँ माँ, मैं तो कदे भाभी तै उल्टी भी ना बोलती, फिर भी तेरे काम ने तो नाटी थी। सारी उम्र घरां ना रहवे, ब्याह के चली जागी अपने घर ने। ये बात सै, के रोला कर राखे? देख ले, बहू सै, ये छोरी के सर पर चढ़ी रहे सै सारी हाण। देख के राजी कोनी ने। माँ। छोरी के सर पर चढ़ने की जरूरत कोनी, ठीक है ना? बाबू, इसी कोई बात कोनी। अरे या बालक है, जब गलती करेगी तो समझानी भी पड़ेगी। क्या गलती करेगी? इसके ऊपर क्यों कोना? हाथ लग रही थी छोरी पे। बाबू, भाभी नू बोली ऊपर से झाड़ू मार दे। बता, मन्ने कॉलेज में जाना है, फिर गंदी हो जाऊंगी। तो बेटा, या पढ़े नहीं गई, तो तू कर कामयाब होगी, इस बात का बेरा होगा। और घर के काम करण ताई तू सै ना, तेरा चार गल्ला गाड़े। माँ, मन्ने घर के कामां तै कोई मतलब कोनी, मैं आप कर लूंगी। पर मैं नू कहना चाहूँ हूँ, या जिस पैड़ा चाल रही है ना, वो ठीक कोनी। और वा ही इसने समझाण लाग रही थी मैं। बस मास्टरनी बनन की जरूरत ना सै, जीवां सां इब हम। और बेटी, हमने हमारी छोरी पे पूरा विश्वास है, कोई गलत काम नहीं करेगी या। हाँ भाभी, और झूठ बोलण की हद होया करे, पर ना, तन्ने तो जमा ए हद पार कर दी। सही। बहू सै, बहू की हद में रह भाई, न्यू नहीं अक तू छोरी के मारण लाग जाएगी, कोई मतलब होया? ऊपर तै ना पढ़ रही, बड़े लाडां तै पाल रखी सै हमने। बस बेटा, रो ना। ठीक सै माँ। मैं तो न्यू सोचे जाऊं, मेरे एक ए भाभी है, पर भाभी तो मन्ने अपनी भाण समझती भी कोनी। मेरी ये गलती है जो मन्ने इस तै काम की कह दी, आगे तै ना कहूंगी। देख्या माँ, मान ली ना उसने अपनी गलती। ठीक है, कोई बात हो ना तो म्हारे तै बता दिया करे, ठीक सै? अरे बेटा, कोई दबाव में रहने की जरूरत ना सै। डरने की जरूरत कोनी, ठीक सै ना? ठीक है बाबू, इब तो मैं थारे तै बताया करूंगी सीधी आगे ने। तन्ने एक बात और कहूंगा, तन्ने लागे तो बुरी ही, बेटा, ये पैंट बुशर्ट ने छोड़, तू सूट सलवार पहरया कर, सुथरी लागे। मेरी लाडो, और भी छोरी है, गलत सै जानी। ना, सही कहवे है। हाँ। इतने यो काम पूरा नहीं हो लेता ना, इतना यो रेत भी न्यू ए उड़े जागा। किमे सामान बाहर धरया हो ना, तो ठा लेना चाहिए। ओड़े छोड़ दो तो हमें फिर कोई कस्सी ल्याके दो, एक 700 रुपये की कस्सी आण लागी वे। तो इन औजारां का तो के तो तमने बेरा अर के बाबू ने बेरा, मन्ने के बेरा बाहर कौन ठा के ले गया इसने। एक बात बता, इस घर में तू रह है कि मैं रहूं? बुहारी तो काढ़े तू, बुहारी काढ़दे काढ़दे किमे चीज जाग आवेगी, वा चीज तू किसी कमरा में धरेगी, उस चीज का ना तो मन्ने बेरा अर ना बाबू ने बेरा। तड़के वे मिस्त्री आवैंगे ना, आंदे न्यू कहेंगे, "हमें वा चीज चाहिए," अर हमने ल्याणी पड़ेगी। हाँ तो फिर इब मैं घर के काम देखूं अक मैं इन औजारां ने देखूं, के करूं? तो घरां कम तै कम बाबू ने ली होगी वा कस्सी, बाबू भीतर भी धर के जा सका था। बस तन्ने तो जबान चलाणी आवे है, मानना कोनी कि या गलती मेरी है। कुतर दो इसने, बोलण मत ना दियो। हाँ, कोई चार्ज भी लगा लिया कर इसने, सारी हाण चैं चैं। अच्छा, न्यू बता, या नलकी ले आए थे, या टूट गई, क्या खातर बाहर ना पड़ी रहंदी या, जाड्डा में, गर्मी में, घाम में। बोल ले। ना बोलूंगी तो फिर छो उठेगा। हैं? के कहवै तू? हट के बोलिए। अच्छा, एक बात बता, नीचे नलका में लगाए के ऊपर छात पर ले जानी हो, ऊपर तराई करनी हो, तो किसकी नलकी मांग के ले आवांगे? तो फिर के बात होगी, काम में आओगी आ ओड़ी चीज तो। अरे तू बोल ले यार, मेरा कोनी समझ में आंदी। मैं माँ कोनी कि बालक ना भी बोले तो भी उसकी बात समझ ले। ये बोल ले। क्यों बोल ले? मैं बोलूंगी, फिर तेरा छो उठेगा। फिर कह दिए, चार्ज पे ना लगाया है, बोलण तो जुबान लड़ा लो कितनी है। चार चार नली इकट्ठी हो रही है और चारू चारू फ्लोरां पे न्यारी न्यारी। तो के करूं बता? के करूं? बाबू का तो 1 मिनट लागेगा, फोन करके न्यू कहेगा, बेटा आज नाली लेके आइए घरां, नाली कोनी, खत्म हो रही सै, टूट गई। तो ये मिस्त्री तो शाना रोज तोड़ेंगे एक नाली ने, 1000 तोड़ देंगे, इनके के रुपये लाग रहे हैं? ल्याणी तो हमने सै, ये बाबू उनके धोरे बैठ कर काम कोनी करवा सकता? लेगा राड़, कुर्सी घाल के बैठ जाएगा। एक बात बताऊं, न्यू कह्या करै हैं, ब्याह अर चेजी दूसरे के आच्छे लाग्या करै, जद खुद में चालू हो ना ये चीज, सही कहा है। तो आदमी हाथ जोड़ लिया करे, "हे भगवान, ये मिस्त्री लिकड़ जा।" तो ये मेरी बात सुनो, ये तो लिकड़ेंगे जब लिकड़ेंगे, मन्ने थारे तै किमे और बात करनी थी। क्यों, क्या हो गया? फिर आया था तेरे भाई का फोन? बस, आगे पीछे मेरे घर के दिखा हैं। तो मन्ने के बेरा? तेरे घर की बात सै, थोड़ा घर में भी ध्यान दे ले। घर में ध्यान देण नै के है? तू रही, माँ रही, बाबू रहा, नाना रही। मेन रोला तो यो ही है ना कि तम घर में ध्यान कोनी दे रहे। देखो, मैं नू ना कहती कि नैना गलत है या गलत चल रही है, पर उसके जो हाव भाव है ना, तो इसा ही लागे है कि वा गलत राह पे है। अच्छा, अर तन्ने लागे गलत क्यों है, या और बता दे, क्योंकि मन्ने तो बेरा नहीं। अरे वो बात तेरे धोरे है, अर उसके बारे में तू या बात बोल रहा है तो कोई ना कोई बात पावेगी। मेरे ती वा बता। मैं ध्यान रखूँ, जब तो बताऊँ। अर गलत इबे का या चीज सोचो ना, ना तो वा घर में किसी ने जान रही, तेरी भाभी है, तेरी माँ है। हाँ, भाभी में तो सौ कमी दिखे है। अर फिर ओढ़ना पहरना, अपने गांव में कोई छोरी पहरे है के ये जींस टॉप पहर के लिकड़े है के? सब बरजे हैं। पर इसते तो कितनी ए नाट ल्यो, साबे दिन तो फोन हाथ में रहा रहेगा। मेरे ओढ़न पहरन ने नहीं कहेगी भाभी, मेरे घर के कुछ नहीं कहंदे। अर माँ बाबू ले रहे हैं इसकी मेर। इसने एक बार धमकाओगे और तसल्ली तै समझाओगे ना तो या मानेगी, नहीं तो छोरी हाथ तै जान लाग रही है। और हाथ तै जाए पीछे है ना, कुछ नहीं बचना, फिर मले जाइयो इन हाथां ने। अच्छा, तेरे पे इसका कोई प्रूफ है? है कोन्या? तो प्रूफ? तो जितना तेरे ते कहा जावे, सिर्फ उतना रख्या कर। फालतू का ध्यान देना है ना, तन्ने जरूरी कोनी। मेरी बाण है वा, मैं उसका बारे में तेरे ते फालतू जानू हूँ, क्योंकि मन्ने बिताए हैं उसके गेल 15-16 साल। जब बे कहूँ हूँ, थारी बाण है, थम उसने कोनी जानते इबे, थम अपने काम में मंडे रहो हो, थमने अपना काम दिखे है। अरे इतनी सी नजर गेर के तो देख लो एक बार। चुप हो जा, समझ गई ना? और आज तो कह दी तन्ने या बात मेरे आगे, आगे तै उसका बारे में कोई बात नहीं सुनूंगा, तेरे ते पहला बता दूं हूँ। ठीक सै, मैं तो ना, मेरे लेखा वा कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, मन्ने उसका कोई मतलब हाँ, बस या तो चीज है। हर लुगाई ने आपकी ननद कदे आच्छी लागी है जो तन्ने लागेगी? आच्छी लागे तो उसने टोकू हूँ, बुरी लागती हो तो मन्ने भी कोई मतलब कोनी उसते। जाके ना काम कर ले भीतर, नहीं सुबेरे पहला मेरा दिमाग खराब हो जाएगा, एक आधा धर दूंगा, फिर अपना भाई तेरा फोन करेगी, भाई मेरे मारे। क्यों आड़े घर में राड़ सी छिड़ावे तू? हाँ, सारे कांड तो मेरे ही कारण होवे हैं, पर कोई बात ना, टाइम सबके आगे आया करे, बेरा लाग जाएगा, मत ना सुने, मैं भी हाँ, तो हमने बेरा लाग जाएगा, कौन किसा किसा नहीं। सही है, नुए जिंदगी मजे लेती रहे। जब तई थम मेरी गेल हो ना, तो मन्ने तो किसी चीज की टेंशन लेने की जरूरत है ना, मजे लेंगी। मैं तो हूँ यार, और मैं तो रहूँगा। मतलब, वाह बात सै, बोला घर में छोरा, गाम में ढिंढोरा। मैं तेरे ते कित दूर जाऊंगा, नू बता एक बार। बोल, बोलती क्यों कोनी? मैं तमने दूर जान दूंगी जब ना, प्यार करे कोई गलती नहीं। गलती तो तू करे कोन सकती, क्योंकि तन्ने बेरा है, तेरे बिना मैं 1 मिनट भी कोन रहूं, और जे तन्ने गलती कर दी, मैं नुए ना मर जाऊंगा यार। मरण की बात इब्बे ना करो, इब्बे तो अपन ने पूरी जिंदगी बितानी है एक साथ। बितानी है, वो तो बितावांगे यार। थमने एक बात बताऊं? एक क्यों, दो बता। भाभी ने सारा बेरा लाग गया अपने बारे में, पर मन्ने वा समझा दी कि मेरे ते पंगा लेने का मतलब क्या हुआ। हाँ, उसने मारे मेरे दो थप्पड़। तो तन्ने किम्मे कोनी कही? के कहती, भाभी थी। मेरी बात सुन, भाभी किमे कहो ना, उन्हें कहे जाण दे। अपना जो एम है, अपना जो गोल है, जो आपां ने सोच राखी है, जो अपना फोकस है ना, बस तू सिर्फ उठै दिमाग राख, फालतू बातां पे ध्यान ना दे, समझ गई? समझ गई। क्योंकि आपां ने अगर एक हसीन जिंदगी, एक बढ़िया जिंदगी और एक खुशहाल जिंदगी जीणी है ना, तो जो काम मन्ने कही है, यो आपां ने करणा पड़ेगा। और अगर यो नहीं करया, तो अपनी बिरान माटी हो जाएगी। ना, यो काम मैं जरूर करूंगी। और माँ बाबू ने तो मेरे पे इतना भरोसा है, मेरे घर में और किसे पे भी कोन्या। रही बात भाभी की, भाभी जब बतावै भी गी ना, तो मेरा नाम नैना सै, मैं अपने आप सुलट लूंगी इसने। थमने टेंशन लेने की जरूरत ना है। नैना, देख, तन्ने तो बेरा है, मेरी जिंदगी में सिर्फ तू है। कल ने अगर तेरे किमे हो गया या तन्ने मेरी बात नहीं मानी, तो अपनी जिंदगी बिरान हो जाएगी। मैं कोनी चाहता कि मेरे बाबू ने मेरे कारण दुख होवे। समझ सके ना मैं के कहना चाहूँ? क्योंकि अगर तू खुश है ना, तो मेरी जिंदगी सारी खुश है। बस यही चाहूँ मैं, तू हंसती खेलती रह और मेरे गैल नू हसीन जिंदगी जींदी रह। जिंदगी हसीन। आपने एक बात बताऊं? जब आपने मेरे पे कर रखा था ना, जब मन्ने सांस भी नहीं आया। हाय निशा। के माँ? तड़के थारे घर तै फोन आ रहा था, के कह रहे थे? सब राजी खुशी तो हैं? ये तो राजी खुशी है। के बात होगी? वो मेरा भाई न्यारा हो गया, अपणी बहू ने लेकर ना बाहर रहण लग गया। न्यू कह, मैं तो ना रहूँ इनकी गेला। एक सै, कम तै कम उसने तो सोचनी चाहिए, वा भाभी तो सै ही इसी, बेरा रहा तमने। ए बेबे, के कहवां, सारे के ये चिट्ठी फिर रही हैं, बालक नहीं सोचे हैं, न्यारे होकर तम बेरा ना कुण सा धन कट्ठा करोगे। पर या बात भूल जावे हैं, अक घर में कम तै कम बड्डे स्याणे हैं, और तो बहुत फर्क रहवे सै। तो वा तो जिद लगा रही है ना, अक आड़े ना रहूं, ये मकान देख्या है, कहवा थे तू आ जाए एक दिन। बता इब मैं जाकर ने भी माँ, मेरा तो दिमाग के खराब होगा, के करूँ जाकर ने? ना बेबे, कोई जरूरत ना सै, छोरियां के तो भूंडे भूंडे बाटा आया करे। किमे अच्छा होगा तो न्यू कहेंगे हमने कर दिया, और किमे गलत हो गया, तन्ने तो माँ बाप भी, भाई भाभी दोनों चाहिए सै। वाए तो, मेरी तो बीच बिचाले जान आ गई, के करूं, जाऊं कि ना जाऊं? करना किमे कोन्या, एक दिन सोमबीर ने लेकर न तू अपने घरां जा आ, अपने माँ बाबू ते भी फेट आइए और उन निर्भाग ने भी समझा आइयो। न्यू करे, इस उम्र में माँ बाबू ते न्यारा होकर के काढ़ेगा, दुनिया थूकेगी तमने। अर बुढ़ापे में तो माँ बाप ने बालकां का सहारा होया करे। या बात तो सही कहवे है माँ, अर जाए बिना तो मेरा भी काम कोन चाले, फेट के तो आणा ही पड़ेगा। देखा, वो कुत्ता समझ जाएगा तो किमे, तो बहुआं की फंटी में तो कसूता आ रहा है वो, सुणता ही कोन्या किसे की। ए बेबे, दुनियादारी में भी सारे के यो ही चाल रहा है। हाल तो वाए बात सै, वे दाब तो रही कोन्या, ना म्हारे जिसे बोल्या करते, बोलण तै पहले कान पै आया करता। क्यों माँ, दाब तो सै, थारे बेटे ने देख ले, उसके आगे तो मेरा बोल भी कोन पाटे। बेटी, किमे घरक्यां के संस्कार भी होया करें। इब मन्ने के बेरा, तेरी भाभी तो उसके घरक्यां ने किसे संस्कार दे रखे हैं। उसके तो दिखे हैं, जब घर ने पड़वान लाग रही, एक घर में तै दो घर करण लाग रही, तो संस्कार तो न्यारे ही दिखे हैं। न्यू बता, दुरानी जिठानी ते न्यारी होती शोभा अच्छी लागे, माँ बाप ते न्यारे होके कित जाओगे? तो वो दूसरा दिखे है अक ले भाई, वो सेवा कर देगा उनकी। या तो समझ में ना आ रही। और फिर छोरी चली जा चार दिन ने, तो फिर उनका न्यू रोवना हो जा, हाँ, छोरी ये कर देंगे सब किमे, अक लेण की मारी कर रही हैं। न्यू ना देखें, अरे निर्भागो तम ना करोगे, और तक छोरियां ने तो करना पड़ेगा, वे भी तो वे माँ बाप तै पैदा हो रही सैं। मेरी माँ तो रोवे थी, अक बेबे यो तो क्यूकरे भी कोनी यो। अरे माँ, बात तो उसकी भी के कहूँ, फंस तो वो भी रहा, हाँ, माँ की माने तो माँ का गुलाम और बहू की माने तो बहू का गुलाम। एक छोरे का भी तो यो रासा सै ना, भगवान दो दे देता तो कम तै कम नू तो हो जाता, अपनी ने ठा कै ने न्यारा होगा तो दूसरा तो सै संभालन ती। जब उनका कल ने किमे हो गया तो किसे तै बताण जोगे भी कोनी। ये ठीक सै, वा और खामखाई घर ने पाड़ के न जाती रहेगी घणा, वो कहा करे ना, अक्सर उनको मार बने भी काम ना चलता। ठीक सै बेबे, दूर रह के भी बस लेंगे जब भी अच्छी बात सै। न्यू कहा कर, आते का मुंह दिखे अर जाते की पीठ दिखे। पर जा आइयो तम। जा आया। सब्जी बना ली? हाँ, काम तो सारा निमटा दिया, जब मैं तो आई थी, मखा आज ये मिस्त्री ना आए, इस मारे खाट घाल दिया। ठीक हो गया, वो खाट बुआ दिया, इब गेहूं बोण जोगे हो जावांगे। सही है, बाकी मैं तो न्यू कहूँ था बाबू, खाट बुआवे ना। ए टिंगरी। मैं फिर करूँगा। हाँ बाबू। ये फोन बुला रही, तू बात करना, किस गेली कर रहा है? फोन दिखाइए एक बार। क्यों भाई, मेरा फोन है, मेरे फ्रेंड का फोन आ रहा था। तो फोन दिखांदा नहीं, किमे दिक्कत आवै तेरे? क्यों? तो तेरा भाई सै, दे दे इन्हें फोन। गोद में फोन ले रहे, अपना देख ले काढ़ के, जो भी देखना है। छोरी, जितना प्यार करां हां ना, उतना एक तेरे थप्पड़ भी मार सकां हां। अपनी हद में रहा कर। क्यों बाबू, इसा मैंने क्या कर दिया? करना और के करेगी? तेरा भाई फोन मांग रहा, देंदी तो कोन्या तू। पर करेगा के भाई मेरा फोन का? या नू कोनी मानना। एक बात बता तू, तेरी भाभी हर दिन तेरे पे इल्जाम लगावे है, लेकिन वा गलत कोनी, क्योंकि डेली एक ए बात बोलनी उसकी, कड़े न कड़े तेरे में कुछ ना कुछ गड़बड़ पावेगी। के गड़बड़ पाओगी? भाभी की तो आदत हो रही है मेरे पे इल्जाम लगाने की। ना बाबू, मन्ने कही थी ना, इसने तो भाभी प्यारी है, अपनी बहू का गुलाम, मेरी ना सुनता। मन्ने प्यारी तू भी है बेबे, लेकिन जिस रास्ते पे तू चल रही है ना, वो रास्ता मंजूर कोनी मन्ने। मैं ठीक रास्ते पे चल रही हूँ, तू उसकी मेर मत ले, बता दी मन्ने। नैना, बात सुन ले। तेरे ऊपर आंख बंद करके विश्वास करां तो सारा परिवार। अर जै किते किमे खोट पाया तो लाडो काट के दाब दूंगा। बाबू, तो देख लिए। मेरे में कोई कमी ना पावे, विश्वास कायम राख। एक बात बताइए, कमी ना पावे तो फोन क्यां तै कोनी दिखांदी? फोन दिखा दे एक बारी। क्यों दिखा दूं? मतलब देख, शक करे भाई, जै इसा ही है तो विश्वास राख मेरे पे। बेबे, शक उसे पे करया जाया करे जिस पे कोई प्यार करते हुआ, और तू म्हारी बाहण है तो मेरा शक जायज है, ना जायज हो तो बता बाबू। ना जायज है। जै इसा ए प्यार करता हो ना तो जै तू ठीक ठाक है तो भाई ने फोन दे दे लाडो, की बात है? बाबू, जै फोन दिखा भी दिया ना तो शक की कोई बीमारी ना, 2 दिन पाछे फेर न्यू ए होगा। किस किस ने सबूत देंदी हांडूंगी मैं। मेरी बात सुन ले, आज के बाद में जै घर तै बाहर लिकड़ी ना तो नू सोच लिए तेरे टकणा ने काट दूंगा। क्यों? कॉलेज में तो जाऊंगी। हाँ, तो जाके दिखा ना मेरे। तो मैंने गलती क्या करी इसी? और है ना, लोगां के बीच में तमाशा ना खड़ा करे छोरी। तो उन्हें भी दिखना चाहिए कि यो भाई किसा है। तेरे समझ में कोनी आंदी के? अरे बेटा। जाऊंगी, रोक लिए। गाल का काम सै, तमाशा ना बनाओ। तो बाबू इसका देख के बोलना, इसका बड्डा भाई होऊंगा, किमे इज्जत शर्म लिहाज कुछ होंदी होगी। मैं मानू हूँ सारी चीज हो, फिर ये बात घरां बैठ के भी हो सके है, आड़े तमाशा दिखाना जरूरी सै बाबू के? तन्ने कोनी बेरा, वा तेरे लिए बोड़िया, मेरे ते डेली रात ने या बात समझावे है कि थारी बाहण गलत चालै है, उस पर ध्यान धर ल्यो। मैं उसकी बात एक भी नहीं मानू था, लेकिन आज इसने फोन नहीं दिखाया ना, तो उसकी बात सारी सच्ची है। मेरे मन में या बैठ गई। सोमबीर, तेरा शक करना जायज है, मानू तू बड़ा भाई है, फिर अपनी भाण के ऊपर एक बीरबानी के कहने ते इल्जाम लगाना भी बेटा गलत है। बाबू, मन्ने आज लग कोई इल्जाम नहीं लगाए छोरी पे, लेकिन आज या जिस तरह चाल के गई है ना उरे तै, उस हिसाब तै मेरा भीतरला में या चीज फैल गई कि या कदे न कदे गलत है और कड़े न कड़े या जावेगी। और देख लिए बाबू, एक दिन तन्ने भी या चीज ना मानी ना, तो एक दिन या काला मुंह करवावेगी। मेरे पै भूंडणी सुन ले तू। फिर न्यू कहेगा बोले छोरा घणा बोलण लग गया। इब ना बोलूं के? गाम राम में इज्जत है अपनी। खंडका बांध के गाम में चल्या जा है, पंचायत में बुलावै है तन्ने, करके कोई बात हो जाएगी। देख। यार, तू मेरा साथ निभा, मैं तन्ने कदे छोड़ के ना जाऊं। तेरे खातर मैं इस पूरी दुनिया तै दुश्मनी मोल ले लूंगी। अच्छा जी, चल ठीक है, ना कहूँ। अच्छा, आड़ै बात चल रही है, अर घर के तन्ने चाहे किम्मे कह ले, एक कान तै सुनेगी अर दूसरे तै काढ़ेगी। के मतलब है यो? जब कुत्ते भौंकते हैं ना, तो मैं सुनती नहीं। भाभी, थोड़ी लिमिट में, ठीक है? अपनी औकात में रह, मैं तेरे खातर भलाई है। और वो भी, तेरी बात पे भरोसा कौन करेगा? मैं न्यू कहूँ ना, तू जिस रास्ते पे चाल रही है ना, उस राह नै कह दे छोड़ दे, अर नहीं जिस दिन घर आळां तै मैं बताण लागी ना, उस दिन तेरी गेल आच्छा कोनी होवै। अर मन्नै बेरा है कि जो तू करण लाग रही है, घर आळे उस बात पे यकीन कोनी करै। मैं बोलूंगी तो भी कोनी करै। अर तू इस कमी का फायदा ठा रही है। आच्छी चीज ना है या, फेर कहूँ हूँ, सुधर जा। फेर क्यों बेवकूफ बन रही है, जब घर के तेरी सुणते ए ना? अर तू है कौन मन्नै समझाण वाली? मैं अपनी जिंदगी की खुद राणी हूँ, किसे और नै फैसले लेण का हक कोनी। फैसले तो फिलहाल इब कोई ना लेण लाग रहा, क्योंकि जो तू चला रही है ना इस घर में, सब वे मानै हैं। अर जै सही मायने में समझै ना इस बात नै, तो घर का कोई भी फैसला हो, कोई भी बात हो, बड्डे बुजुर्ग करया करै, ना कि घर की बेटी। और कुछ महारानी? नहीं, कुछ रह गया हो डायलॉग तो बोल दो, मैं सुनने को तैयार हूँ। न्यू कहूँ ना, बहुत प्यार तै, जिस दिन तेरा यो मुखौटा उतरेगा ना, उस दिन पूरे घर क्यां नै तेरी सच्चाई का बेरा लाग जागा। अर ना उस दिन तू घर की रहवैगी, ना घाट की। Our new कह्या करै, इस आंगली नै नीचे कर ले, इबे मेरी बात पूरी ना होई है। Our new कह्या करै, अक बेटी का है ना, कै तो सासरा अर कै मायका। अर जिस दिन तेरी या सच्चाई पूरे घर आळां नै बेरा लागी ना, उस दिन दोनों हाथ हो जागी। मेरा अपना एक के बना रहे हो, मन्नै दुनिया की जरूरत ना है। तू किसी छोरी है, तन्नै अपणे घर क्यां की थोड़ी सी भी चिंता कोनी? कम तै कम या सोच ले ना, इस घर क्यां नै तू जामी है, पाली पोसी है, तेरा करण लाग रहे हैं। अरे सबकी लाडली है तू, अर तू उन्नै इतना बड्डा धोखा देण लाग रही है, वो भी सिर्फ कुछ दिनां ताईं आए होड़ मेहमान के पीछे। कुछ दिनां का मेहमान ना वो, वो मेरी जान है, मेरी जिंदगी है, मेरा सब कुछ है वो। और रही बात माँ बाप की, माँ बाप अपने बालकां नै पढ़ावै, लिखावै, उनकी परवरिश करै, उनका काम सिर्फ इतना होया करै। और वो भी बेटी के तो वो धक्के मार दे ब्याह करके, फिर कौन पूछे बेटी नै? और मैं अपनी इज्जत खुद करवाऊंगी इस घर में, देखिए एक दिन। कोई बात ना, फिर तू देखिए कि तू अपनी इज्जत करवाओगी अक इस अपनी इज्जत की गेला इस घर तै बाहर लिकड़ेगी, ठीक है? क्योंकि तेरे समझ में तो आणी कोनी, तेरे तै कोई कितना ए समझा ल्यो, एक तो सुणै है अर दूसरी तै काढै है। मैं भी उस दिन का वेट करूँ हूँ, अब जिस दिन तेरे घर में इज्जत बणेगी तेरी, उस दिन बताऊंगी तन्नै। टाइम बतावेगा कौन बाहर जावेगा और कौन इस घर में रहेगा। बस जा, कर ले अपना काम। मेरे गेल माथा मारण तै किमे ना बिगड़ै मेरा, तेरे सिर में दर्द होगा। नकछेत है न्यू तो, तेरा के बिगड़ेगा, बिगड़न आळा का बिगड़ै है। क्यों, तेरे तो शर्म है कोनी, our new सोचै है कि सब तेरे जिसे बण जा। तू के सोचै है, मन्नै भड़काओगी, मैं भड़कूंगी, छो में आऊंगी, तन्नै उल्टी बोलूंगी, घर क्यां ती बात जाओगी? बेवकूफ थोड़ी ना हूँ। इब वो पल दूर ना है जिसनै आपां हासिल करना चाहवै थे। चंद घंट्यां में वो सब कुछ मिल जाएगा आपां नै, जो आपनै अर मन्नै मिलकर सोचा था। इसका मतलब? इसका मतलब? तू अपना ठिकाना पहुंच चुकी है। बहुत बढ़िया बात है। फकर है मन्नै इस चीज पे कि तेरे जिसी बुलबुल मेरे को। समझी? जै इतना समझदार इंसान मेरे गेल ना होता ना, तो आज मैं इस जगह ना होती। थमने साथ दिया तो या चीज मिलेगी, जब थमने साथ छोड़ दिया तो सब कुछ याड़े रुक जाएगा। या चीज तो बेटे दिमाग में मत लेके आ कि मैं साथ छोड़ दूंगा। जब तक मेरे भीतर सांस है ना, जब तक तेरी आस है। जिस दिन मेरे सांस खत्म हो गए, उस दिन तेरी आस खत्म हो जाएगी। न्यू बता मन्नै फटाफट, आगे करना किस तरह है, के सेटअप है? करना कुछ इसा है, काल घर नै आ जाइए, बाकी मेरे पे छोड़ दे। अरे मन्नै तो पूरी जिंदगी तेरे पे छोड़ रखी है, किस टाइम आणा है, न्यू बता बस। बस कल दोपहर 11 बजे। उस टाइम पे घर नै कोई नी पावै, अर आपां अपणा काम करके या दुनिया छोड़ के जन्नत में चले जाएंगे। बहुत आगे जाओगे तू भी। आगे तो जाणा ही था। ये तो चल लगी किते, यही घर में जाणे की लगी। इन्हें ठाडे भर देंगे, किमे तो जाडे का टाइम आणा लाग रहा सै। किमे न्यू ए ना उभरी, लाई तो चमास्यां में थी। सुणै है के? हाँ। के करण लाग रही है? किमे ना, तुलसा में माड़ी माटी घाली सै। यो काम तो बढ़िया कर दिया। न्यू कहूं था, वो गेहूं तो बुआ आया मैं। बढ़िया करया जब। न्यू कहूं भूख लाग रही है, रोटी घाल दे ना। हाँ, घलवाऊं सूं। नैना। नैना तो कोन्या घरां। कित गई? वा तो बाहर जा रही सै एक बे। बाहर जा रही है? हाँ। अच्छा, बाहर तो जा रही है, मन्नै बताई छोरी का थोड़ा ध्यान रख्या कर। खामखां छोरे नै बेरा लाग गया, मार करेगा। के बात होगी? बाळक सै, अपणे घर है ना, किते न्यून न्यून जावेगी। अरे बाळक तो सै, फिर कई बे फोन फान पे बात कर दी, तन्नै बेरा है, वो सोमबीर का स्वभाव इसा, उन्नै कोनी सुहांदी। तो के बात होगी? बाळक है, आपस में एक दूसरी धोरै फोन करके नै काम चालै सै इबे। हाँ, या बात तो ठीक है। इबे तो काम रहे कोन्या, मान लो किमे काम जा रही है, न्यू कहती बोले, "मामा आ जाऊंगी थोड़ी सी वार में।" और हाँ सच, मेरै बात याद आगी, वो मांगे का फोन आया था, उसके भाई की बहू मर गई, उड़ै जाके आणा पड़ेगा आपां नै। मांगे कुण सा? रै वो अपणे इंजन संभालण आया करदा, भूल गई? अपणै 10-10 दिन डट्या करदा। और माँ का और उसका तो इतना लाड हो रहा था, उसकै इतना घी धरया करदी, और बाजरे रोटी बड़ा राजी होके खाया करदा। और तू तो न्यू कहा करदी, अक मेरा तो लाडला देवर सै यो। हाँ, वा बात तो ठीक सै, मेरै ध्यान ना रही उसकी, मैं तो कहूं परले पाने में सै किते मांगे उसकी बहू। अच्छा, उसका ना, उसकै गेल्यां अपणा कोए मेळ ए कोनी, कदे के होएगा, वो सुक्की राम रमी हो तो बात न्यारी है। ना, फिर भी गांव में न्यू है, कुछ इसा हो जाए तो जाणा पड़ै है। हाँ, जा बिना सध्या कोनी। और वा है ना, देखिए, ध्यान में तो उतर गई, नैना। हाँ। एक कागज दे के जा रही है, न्यू कहती कॉलेज के उसतै ना कोई खेल खेल सै, और मेरे बाबू के साइन करवा दिए। अरे फिर मन्नै के पढ़णा आवै है, और सोमबीर पढ़ लेगा, वो कर दिया साइन। सोमबीर तो कर दे, पर उन्नै न्यू कह रखी सै, बोले मेरे बाबू के साइन चाहिए हैं, कै माँ के चाहिए और कै बाबू के। अरे तू बैठा, फिर मन्नै तो जरूरत के सै किमे करण की। वा बात तो ठीक सै, फिर वो नाम लिखणा तो आवै सै, अपणा नाम लिख दिए। अरे नाम कड़ै तै लिखणा होता, मेरा तो गूठा लाग्या हो, ला दूंगा ले। ठीक है, ला दिए, आजा। अरे न्यू कहूं था, पहले वो गूठा वाला काम कर दूं, पाछै भूल गया तो छोरी के कागजां में दिक्कत आ जाएगी मेरे ख्याल में। या बात तो सही कहवै सै। बाळक करे। ले आई के? ये कागज देखियो एक बारी। मेरी बात सुण, एक भी कागज रहणा नहीं चाहिए, क्योंकि तन्नै बेरा है, इब तै लिकड़्या बाद ना फिर उल्टा कोनी आया जा, अगर चक्करां में रहवै, बाद में ले जाऊंगी। मेन कागज तो ये है, ये मैं ठा ल्याई, और बाकी का सामान मैंने बैग में घाल लिया है, और बैग गाड़ी में। वो सामान घाल लिया? हाँ, टेंशन ना ले, वो तो मैंने सारा घाल लिया। शाबाश। के शाबाश है? के चाल रहा है यो? ये मेरी भाभी और ये। अच्छा, या है वा तेरी भाभी है, जिसके बारे में तू बताया करे। थम जिस फिराक में हो ना, वो काम थारा पूरा ना होवे। अरे पैर पीटे तै कोई फायदा कोनी, क्योंकि प्रॉपर्टी तो मेरे नाम हो ली। इसका तो मन्नै बेरा था कि प्रॉपर्टी तो अपणे नाम करवाओगे, पर तन्नै के कही थी, अक मेरी बात का कोई यकीन ना करै। आज तो मेरे धोरै पूरा पक्का सबूत है। आज मेरी बात का यकीन भी होवेगा और इस घर में फैसला भी होवेगा। और तेरे इस नकाब के पीछे जो चेहरा छिप रहा है ना, इस सबूत तै वो चेहरा भी आगे आवेगा। मेरा असली चेहरा सबके सामने ना आया तो? अर यो तेरा सबूत तेरे धोरै ना रह्या तो? अर बाबू नै या हकीकत देख ली हो तो? वो बाबू। बोल, बोल। के बाबू? मैं थारे तै सारी सच्चाई बताणे आली थी। तू सच्चाई बताओगी, हैं? तन्नै शर्म कोनी आई? ना तो इस बहू की बात मानी मन्नै, ना छोरे की। अर तेरे तै या बहू भली, जो इस घर के बारे में सोचै थी। अर तन्नै के करया यो, हैं? तन्नै एक बार भी सोच्या? अर तू करण के लाग रही है? इतनी कित सोची बाबू इसनै, या तो या चीज भूल गई कि या इस घर में जन्म ले रही है। इसनै कुछ ना दिखता सिवाय इस छोरे के। तेरे हर बार इल्जाम ही बहू नै अपणे ऊपर ओटे। तन्ने कती शर्म ना आई के? अरे यो छोरा सै कौन है? आंटी, इस तै कुछ ना कहो आप ही। तू चुप रह, हम तेरे तै बात नहीं करदे, हमारी छोरी तै बात करां। अर नैना, तन्ने या जमीन चाहिए थी ना, हैं? एक जमीन खातर, इस जमीन खातर तन्ने सारे रिश्ते तोड़ दिए। एक बार भी कोनी सोच्या अक तेरा बाप भी है, भाई भी है, भाभी भी है, मगर तन्ने जमीन चाहिए थी ना। मेरी लाडो, या जमीन ले अर उरे तै लिकड़ ले। इन कागजां नै ठा के ना अर उरे तै लिकड़ जा। पर बाबू, मेरे चुप! मेरे तै बाबू कहने की कोई जरूरत नहीं है। अर इस घर तै, इस परिवार तै तेरा कोई रिश्ता नहीं है। आज तै तू म्हारा ना की मरगी। लिकड़ इस घर तै, चली जा। उस दिन कहवै थी ना नैना, के मैं अपनी इस घर में अपनी इज्जत खुद करवाऊंगी। या हुई है तेरी इज्जत। और सुन, इस जमीन खातर जो तन्ने षड्यंत्र रच्या है ना, ए बाप की बददुआ लेंदी जा, कदे भी सुख तै नहीं रहेगी तू, तिल तिल करके मरेगी। लिकड़ घर तै। उसका कोई जिक्र नहीं करेगा इस घर में, उसका इस घर में कोई जिक्र नहीं करेगा। म्हारा ना की मरगी वा। पर बाबू, बेटी है वा इस घर की। और किसी बेटी है जिसने इस घर की ना इज्जत देखी, ना मान मर्यादा। वा बेटी है, राक्षस थी। ये तो शुक्र मना, हम किते सूते ना कटवाए, ना तो दुनिया की छोरियां की ढाला वो काम भी कर जाए। वा मरगी म्हारा ना की, अर आज तक कोई उसका नाम नहीं लेगा। मैं नाट्या करती नैना, यो रास्ता ठीक ना चुन रही तू। अपने परिवार ने खो देगी, संभल जा। पर तन्ने आखिर में वो ही करया जो तेरे खातर ठीक ना था। तू मेरी गेल नू क्यूकर कर सके है? मन्ने तेरे खातर के नहीं करया? अपना घर बार, अपने माँ बाप, सब कुछ छोड़ के आ गई। राज। एक और मार थप्पड़। कौन सा गलत कर दिया मैंने? जैसे को तैसा मिलता है। तन्ने के करा? मेरे नाम पर प्रॉपर्टी करा दी, मैंने चाहिए थी। जो तन्ने करया, उसा तन्ने मिल्या। बात खत्म। मन्ने तो सब कुछ तेरे खातर करा, तेरी खुशी कारण। अर तू? मेरी खुशी खातर। बेरा के बन रही तेरे गैल? तेरे गैल वा बन रही है, जैसी करनी वैसी भरनी। अरे जब तू उनकी कोनी हो सकी, जिन्हें तेरे ती कोख में राख्या, तेरे ती पाल पोस के ओड बड़ा करया, तो तू मेरी कित तै हो जागी? तन्ने तो काल कोई मेरे तै बढ़िया मिल्या, तो उसके गैल चली जागी। के विश्वास करूं मैं तेरा? यही तो सबतै बड्डी गलती है मेरी कि मैं उनकी ना हुई जिनने पाल पोस के बड्डी करी। अर मैंने तेरे पे, इसे घटिया इंसान पे भरोसा करया जो कदे मेरा था ही नहीं। मौका बहुत खुश हुआ। मैं घटिया हूँ, घटिया था और घटिया ही रहूँगा। कोई फर्क नहीं पड़ता मेरे। तू रो, तिलमिला, जीच, तेरा जो मन करे वो कर। पर विक्की, मेरे फर्क पड़े है तेरी हर एक बात तै। मन्ने इसा के गलत करया है? जो तन्ने चाहिए था, जो तन्ने मांग्या, मन्ने सब कुछ दिया, पर इब के कमी रह गई सी? के गलत करया तन्ने? बताऊं के गलत करया तन्ने? तन्ने गलत यो करया, मानू मैं तन्ने मेरे ते प्यार था, लेकिन जिस दिन मैं तेरे घर ना आया था ना, और तन्ने तेरे माँ बाप ते धोखा दिया था, उस दिन मेरा प्यार तेरे खातर बिल्कुल जीरो हो गया था। समझी? क्या हो गया था? जीरो। क्योंकि जो बालक अपने माँ बाप का नहीं हो सकता ना, वो किसे का नहीं हो सकता। छोड़ूं बेरा क्यां तै तन्नै? चाहता तो जान तै मार देता। सिर्फ मैं तेरे तै प्यार करया करता अर तू मेरे तै प्यार करै है, इस मारी तन्नै छोड़न लाग रहा हूँ, नहीं तो खो देता धरती पर। विक्की, विक्की, अगर मन्नै अपने माँ बाप छोड़े थे ना, तो सिर्फ तेरे कारण छोड़े थे। सही कहा करती भाभी तू, रिश्ता तै बड़ी कोई दौलत ना होती। अर मन्नै तो उस दौलत पे खुद ठोकर मारी है। अर मेरी जिसी मूर्ख बेटी गेल न्यूए होणा चाहिए। नमस्कार, मैं हूं आपका अपना अनिल अंजान। आज की कहानी आपको कैसी लगी, ये हमें कमेंट करके जरूर बताएं और इसी तरह के पारिवारिक नाटक देखने के लिए हमारे बिग जोल्ट एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन को हिट करें। एक नई कहानी के साथ मिलते हैं अगले शुक्रवार, हम और आप लोग। धन्यवाद।